स लेका वाला? ना अभी कहाँ आइल बड़न स, अभी तो आओ तनी सजा के पूरा अच्छा से मेकअप कर देनी है उनकर। भगवान करे कि जल्दी आवस आ तो ननद के पसंद कर लस ताकि हमार बेटी के चैन के सांस मिले। हम तो भाड़े भाग देले बानी कि चंडालनी के बियाह हो जाई तो दुर्गा माता के लड्डू चढ़ाएम। अरे हाँ माँ, हम परेशान हो गए बनी रोटी बेलत बेलत। बाप रे बाप, 40-40 गो रोटी हमरा बनावे के पड़ेला। एकदम हमर हाथ दुखा जाला। बाप रे बाप, कभी पसंद करी हम सब जल्दी से कि इनकर बियाह शादी हो जास यहाँ से। हमरा पूरा विश्वास बा कि ओकर बियाह हो जाई, काहे कि हम भाड़ा भखले बानी। वो जल्दी से वहाँ से जास कि हमार बेटी के घर बसी। हाँ ठीक बा, अब आवही वाला होई हंस। हम बाद में बताएम तोहरा के सब कुछ के का भइल। अभी रख तनी। ठीक बा बेटी, ठीक बा, बताइए जरूर फोन करके का भइल।